नमस्कार, कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। गेल्या वर्षाच्या लॉकडाऊना पायान व्यापारी लोकांना खूप इतले नुकसान झाले। बस ड्रायव्हराला चलते असतील स्ट्रायका पायान या वर्षाक बी व्यापारी लोकांक खूप त्रास सहन करचे पडटे असा। गेल्या 2 आठवड्याच्यान KSRTC कर्मचारी काही मागणी फुडें दवरून घेवन हरताळ करते आसात। तेजेन सार्वजनिक लोकांक बस व्यवस्था ना जावन त्रास काडचे पडला। तशेंच बस संचार बंद आशिल्ल्यान जिल्ह्यात येवच्या प्रवासी लोकांची संख्या बी कमी जाला। हेजो परिणाम प्रवास उद्योगाचेर पडला। जिल्ह्यात प्रवासी येवचे बंद जाल्ल्यान अलग अलग व्यापार बी बंद जाते आसात। हॉटेल, कोल्ड ड्रिंक्स असे खूब इतले व्यापार लुकसानात चलते आसात। आता व्यापार बी कमी आसा, लोक बी कोण ना, बस बी कमी आसा। आता व्यापार बी कमी आसा म्हणल्यार आता पहिले चा समोसा आणि पफ फोटो होत आसले, वेगळे आयटम बी आता काय होत ना। आता बस केन्ना स्टार्ट पळोवंक जाय, आता अर्धो बस चालू जाला आसा। आणि म्हणल्यार आता पहिले लॉकडाऊन टायमार फुल्ल खाली आशिल्ले, आता बस खाली जावन आमची व्यापार काय ना। आता केन्ना स्टार्ट जाता म्हणून पळोवंक जाय। उत्तर कन्नड जिल्ह्या भितरच मात्र बस संचार सुरू आसा। जिल्ह्याच्यान दुसऱ्या जिल्ह्यात किंवा दुसऱ्या राज्यात बस संचार अजूनही सुरू झाला ना। मुख्य म्हणल्यार KSRTC बस स्टँडार आणि आजूबाजून आशिल्ले हॉटेल, कॅन्टीन, बेकरी हो धंदो बी मंद चलते आसा। गेल्ल्या वर्साक कोरोनान लॉकडाऊन आशिल्ल्यान सगळे व्यापार बंद जाल्ले, पण आता KSRTC बस बंद आशिल्ल्यान परत तोच त्रास व्यापारी लोकांक दिसून येऊ लागला। लॉकडाऊनच्या नंतर आमचे काय ना 60% पासून चालू आसा। चालू असली की लोक कोण ना बस स्टँडार केलेले ते आयटम सगळे आताच उरता आणि गिरायकी काय ना म्हणून ते आम्ही आता 8 दिवस बंद करून आता 8 चालू केलं तर काही गिरायकी ना आमचा केलेले सामान असंच आता। मार्च, एप्रिल, मे महिन्यात जास्त प्रवासी लोक जिल्ह्यात येताले आणि ह्या 3 महिन्यात खूप गरमी आशिल्ल्यान शियाळे, ज्यूस, कोल्ड ड्रिंक्स असे थंड पदार्थाचो व्यापार खूप चलतालो, पण आता हो सगळो व्यापार प्रवासी ना जाल्ल्यान थंड पडला। गोकर्ण महाबळेश्वर देवस्थानाले अधिकार रामचंद्रपूर मठातल्या हातातल्यान कान घेवचो आदेश सुप्रीम कोर्टान दिला। गोकर्णाचे श्री महाबळेश्वर देवस्थानाक कोणाल हक्क आसा हेजे संबंध दीक्षित परिवार आणि रामचंद्रापूर मठ हेंचे मदे खातीर गेल्ल्या 15 वर्सांच्यान वाद चलते आसा। हो वाद कोर्टाचे पायरी बी चडिलो, पण आता सुप्रीम कोर्टान आदेश दिला की श्री गोकर्णचे श्री महाबळेश्वर देवस्थान दीक्षित कुटुंबाक संबंधित आसा म्हण। 2004 सालात श्री महाबळेश्वर देवस्थानाचे ट्रस्टी VD दीक्षित हेमगेले निधनानंतर तेमगेले सुपुत्र बालचंद्र दीक्षित हेमी प्रशासकीय जबाबदारी घेयले, पण 2008 सालात होसनगरचे रामचंद्रपुरा मठाच्यान हे देवस्थान फाटी आमगेल्या हातीत आशिल्ले आणि आमगेली जबाबदारी हिंग चलताली अशें सांगून सरकाराक अर्जी दिल्ली आणि परत हे देवस्थान आमकां दिवंक जाय म्हणून मागणी केल्ली। तेन्नाच्या येडियुरप्पा सरकारान देवस्थान रामचंद्रापुरा मठाक हस्तांतर केल्ले। हेजे बदल विरोध करून दीक्षित कुटुंब आणि इतर लोक हेमी सगळे जाण हायकोर्टाक अर्जी दिल्ली। 2018 सालात कोर्टान रामचंद्रापुरा मठा विरुद्ध आदेश केल्लो आणि देवस्थानाचे जबाबदारी सांबाळूंक कमिटी रचो जाय अशें सरकाराक सांगिल्ले। तेन्ना रामचंद्रपुरा मठाच्यान हो आदेश विरोध करून सुप्रीम कोर्टाक अर्जी घायले, पण आता सुप्रीम कोर्टान आदेश करून सांगला की गोकर्ण श्री महाबळेश्वर देवस्थान दीक्षित कुटुंबाक संबंधित आसा म्हण।
कोडी भागातल्या खापरी देवल जत्रा आयतारा दीस कोरोना पायान सरळतेन संपन्न जाली। सोरो सिगरेट प्रिय देव म्हणूनच भक्त लोकांक सांगचे कारवार शहराच्या कोडीबाग आशिल्ले श्री खापरी देवाली जात्रा आयताराक सरळतेन जाली। कोरोना नियम पाळतेत देवस्थानाच्या पुजारी कुटुंबान जात्रा खाली विधिविधान पूर्ण करून केली। खापरी देवाक भक्त लोक सिगरेट सोरो अर्पण करचे फाटी लागून चलते येयला। वर्सानवर्स खूब लोक जमून घेवन देवाली जात्रा उत्सव उमेदीन करताले, पण ह्या वर्साक सरकाराले आदेशाप्रमाणे जात्रा सरळतेन केली। बेतकोल गिंडी देवी बॉयज क्रिकेट टुर्नामेंटात नागनाक्षी क्रिकेट टीम चॅम्पियन झाले। कारवार शहराच्या बैतकोल मारुती मैदानाचेर जाल्ल्या क्रिकेट टुर्नामेंटात नागनाक्षी टीम जिखली। हे टुर्नामेंट उत्तम रितीन जाले। खूब इतले टीम ह्या टुर्नामेंटात भाग घेयले आणि सगळे भाग घेयिल्ले टिमान बरे रितीन खेळ दाखयले, पण अखेरेक फायनल मॅचा भितर नागनाक्षी टीम जिखली। अंपायर का इशारा देखना चाहिए, थोड़ा डिसीजन मेन अंपायर और स्क्वायर अंपायर के बीच में। आज के मेन अंपायर है श्रीनिवास, स्क्वायर अंपायर है विल्सन। थोड़ा डिसीजन, अंपायर डिसीजन, फाइनल डिसीजन। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 95 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात मिळालेल्या 95 कोरोना पॉझिटिव्ह केसेसपैकी कारवारात 26, अंकोला 8, कुमटा 4, होन्नावर 7, शिर्शी 23, सिद्धापूर 3, येल्लापूर 1, मुंडगोड 6, हळयाळ 12 आणि जोयडात 5 पॉझिटिव्ह केसेस मिळली। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 16,365 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिली, त्यापैकी 15,743 ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 524 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर कोरोना पायान 198 लोक मरण पावलात। आयचो इतलोच न्यूज। मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी। देव बरें करूं। कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा।